हमन जाबो अंदर, और अंदर में जाए के बाद देखथन कि पंडाल मन कैसे कैसे बने हे। मस्त मस्त डिजाइन के बने हे बोलत हे, है ना? तो चला अंदर चलथन। अब ये हरे भाई एंट्री सीन, एकर ऊपर में भी जितना अभी दिन के समय है तो गर्मी ज्यादा है, तेकर वजह से पंखा ला भी लगाए हवे। झूमर वगैरह मन भी अच्छा से लगे है, जब यह नाइट में सजही तो अच्छा दिखही अभी। और एकर जो पंडाल भी है, मतलब दिखा देथों मैं, हाँ, अभी गणेश भगवान ह तो आए नहीं है। क्या बोला तूने? है ना, लेकिन एकर जो पंडाल है भाई, देख लो भाई कुछ, और काफी ज्यादा हाइटेड है, ए मेर ले तुमन देखो तो, है ना, ऊपर करके तुमन ला देखे बर पड़ही, और जितना मोर कैमरा में कैद हो सकत हे उतना तुमन ला दिखात हों। और साथ ही साथ ये मेर जितना देवी देवता हवे उतना सब कोई के मेर फोटो मन चिपके हवे पंडाल के अंदर में। देख सकत हव कतना ऊपर में हवे पंडाल हा, और काफी मस्त दिखत हे। फोटो वगैरह मन चिपके हवे जी, इहाँ उहाँ के जात ले, है ना। और ये जो जगह हवे, ए गणेश बाबा हा बैठही ए मेर, और जब यह अभी मैं तो दोपहर के समय है, तो अभी गणेश ला ले जाए के तैयारी भी चलत हे। कमल लोचन बाग, काली बाड़ी के महाराज। ठीक है, तो गणेश कै बजे आही भैया? 5 बजे। ठीक, तो संगी हो, 5 बजे गणेश ला लेहे जाही, अउ इही पंडाल में हरे बैठही गणेश भगवान आज, अउ एला नाइट में आके बनाबो एक दो दिन के बाद पूरा इहाँ उहाँ के जात ओकर गणपति बप्पा ला लेहे जाए बर डीजे अभी एतिकन सेट होत हे जी। अउ पीछू में है चंद्रयान वाला पंडाल, ए साइड से देख सकत हो, एकर वाले आहू तुमन त फिर एंट्री सीन हरे। अउ भाई ये तो पूरा कैमरा में कवर नहीं हो पात हे, इहाँ उहाँ के जात ले तुमन देख सकत हो। त संगी हो, ये रहिसे कालीबाड़ी के चंद्रयान के सीन। अब हमन जाबो जी कहाँ, गुढ़ियारी के, गुढ़ियारी के जो पंडाल बने हे ओ मेर के झांकी देखे बर। ओ मेर के जो झांकी अभी पूरा बन के तैयार हो गए। नाइट वाला जब गणेश भगवान ह बैठ जाही, नाइट में आबो और फुल ओकर जितना डेकोरेशन होए हे अच्छा अच्छा, वो सारा चीज मन ला, पूरा के पूरा सिस्टम मन ला दिखाबो। तो मिलथन अगले वीडियो गुढ़ियारी वाला में।